भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में एक बहुत बड़ा धमाका के बारे में बात करे वाला बनी। जी हाँ भैया, आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह और राइटर अखिलेश कश्यप जी के नया धमाका आवेला बा। जी हाँ भैया, आप सबके बता दी अभी तक भोजपुरी इंडस्ट्री में अखिलेश कश्यप जी बहुत ही बड़ा बड़ा गाना लिख के देना और बहुत ही बड़ा बड़ा हिट भी साबित भइल, लेकिन अभी तक पावर स्टार पवन सिंह के साथ कोनो भी इनके गाना ना आइल। लेकिन पहिलका गाना आप लोग के बीच आवे वाला जौन की एक बहुत बड़ा धमाका। जी हाँ भैया, फुल रिपोर्ट आप सबके बतावल बनी। जब ये सबसे पहले आप सबके बता दी कि ये अभी आप सबके खबर बहुत ही ज़्यादा वायरल दिखत हुई हर जगह पोस्ट के माध्यम से कि अखिलेश कश्यप जी के लिखल गाना पवन सिंह के साथ बहुत जल्द आ रहा है। लेकिन आप सबके हम बहुत जल्द आप सबके रिपोर्ट भी बता दें कि कौना डेट के कितना बजे रिलीज हुई। जी अभी ऑफिशियल डेट आप लोग के बीच बहुत जल्द आवेल बा, लेकिन आप सब इतना जानी और स्टार पवन सिंह के साथ ही बहुत बड़ा धमाका आवता अखिलेश कश्यप जी के। आप सबको बता दी गाना के राइटिंग बहुत ही जबरदस्त के लिए बना अखिलेश कश्यप जी और म्यूजिक भी गाना में बहुत ही तगड़ा बाटे। और आप सबके सबसे खास बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह ये गाना के रिकॉर्डिंग भी कंप्लीट कर दल बने। जी हाँ भैया, रिकॉर्डिंग कंप्लीट हो चुकल बाटे। आप सबको बता दी एडिटिंग और मिक्सिंग पे काम चल रहा बा। बहुत जल्द ऑडियो सॉन्ग आप सबके बीच आई और वीडियो सॉन्ग से जुड़ल जब भी रिपोर्ट आई हम बता दें। लेकिन आप सब जानी कि ई जब भी आई कौना चैनल पर आई, तो जी हाँ भैया, वो चैनल के नाम बा आदिशक्ति फिल्म्स। जी हाँ भैया, आदिशक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से ई गाना आवेल बा जौन की पावर स्टार पवन सिंह और अखिलेश कश्यप जी के ई नया धमाका, ई नया भोजपुरी सॉन्ग जौन की एक लोकगीत बा। आप सबके ई भी समझ में आवत होई कि कहीं बोलबम गाना होई ना भैया, एकदम कंफर्म जानी एक लोकगीत आ रहा बा, भोजपुरी लोकगीत 2020 के जौन की पवन सिंह के आवाज में और लिखल अखिलेश कश्यप जी के गाना। जी हाँ भैया, तो तैयार रही, बहुत जल्द धमाका होता। 3-4 दिन या 5 दिन के अंदर में ही आप सबके बीच ही गाना ऑडियो सॉन्ग रिलीज हो जाए। बहुत जल्द हम रिलीज डेट भी आप सबके बीच लेके आ रहा हूँ। तो भैया बताइए आप सबके गाना के कितना इंतजार बटे, जरूर कमेंट करके बताइए और कितना धमाल मचाई जरूर बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करिए और ज़्यादा से ज़्यादा वीडियो को आप सब शेयर करिए।